हमर मन के मूवी शूटिंग होय रहिसे खोंदरा गांव में, अउ बहुत बढ़िया होय रहिसे, अउ गाना शूटिंग होय रहिसे। जय जोहार संगवारी हो, आज हम बात करे वाला हन का हमर छत्तीसगढ़ के सबो यूट्यूबर मन फिल्म लाइन में आए वाला हैं का। हमन बात करे वाला हन कइसे बंधना में बांधे रे फिल्म के बारे में, और ये फिल्म हमन के सिनेमा घर में बहुत जल्द देखे बर मिलही। और साथ ही साथ हमन बात करबो कइसे बंधना में बांधे रे फिल्म के कलाकार मन यानी हीरो हीरोइन मन इंटरव्यू के दौरान का का बोलिन हैं। तो आवा जानथन पूरा बात। मैं हूं सीजी के खबरी। अगर आप मन के ऐसे दिलचस्प और इंटरेस्टिंग वीडियो देखना है छोरी यूट्यूब में छत्तीसगढ़ के बारे में, तो सीजी के खबरी चैनल में वीडियो देखते रहा और ऐसे वीडियो देखे बर चैनल के भी सब्सक्राइब कर लेवा, काबर कि आप मन के ऐसे नवा नवा वीडियो के अपडेट डेली डेली मिलते रहे। तो सोचत कहा, सब्सक्राइब कर लेवा। तो चला बढ़थन हमन खबर के तरफ। तो कइसे बंधना में बांधे रे फिल्म के कलाकार मन के बारे में हम सबसे पहले बात करबो। जगेश वर्मा, जेला आप मन नहीं भी जानत हो तो आप मन के मैं बता देत हूँ, एहर एल्बम स्टार हवे। एहर पहले भी एक ठन फिल्म में काम कर चुकिस है, जे फिल्म के नाम हवे सिंदूर। तो ये फिल्म में और काफी जबरदस्त तरीका से काम करिस है, एकर सेती के अउ एक ठन फिल्म में काम करे के मौका मिल गइस। तो आप मन में से कौन कौन ये फिल्म के देखे जाई हो, अपन राय ला जरूर बताई हो। तो हमन राय वाला बात ला छोड़थन अउ अपन बात ला अभी स्टार्ट करथन। तो जगेश वर्मा हर एल्बम स्टार हवे, एकर कई ठन एल्बम आ चुकिस है, आप मन जाके यूट्यूब में सर्च करके देख सकत हा। अगर आप मन जगेश वर्मा भी कहिहो ना तो यूट्यूब में आ जाही एकर वीडियो। तो चला संगवारी मन, बढ़थन हमन खबर के तरफ। तो सबसे पहले हमन टॉपिक में बात करे रहेन का छत्तीसगढ़ के सबो यूट्यूबर मन फिल्म लाइन में आए वाला हैं का। जी हाँ, आप मन सही समझत हा, ऐसा होत भी है और हो भी चुकिस है। आप मन भली भांति जानत हा, अमलेश नागेश, आनंद मानिकपुरी, नितेश कॉमेडियन, पखलू नायक, पूनम फेंकू, आर मास्टर, रुद्रा, ये सब मन यूट्यूब में बहुत ज्यादा काम करत रहिन और यूट्यूब में अब तक काम करते हैं। आप मन के बताए के जरूरत नहीं है, आप मन भली भांति जानत हा। फिर भी मैं नॉलेजेबल बर आप मन के बता ही देहत हूँ। यूट्यूब में कॉमेडी वीडियो बनात बनात एमन कर जर्नी और स्ट्रगल कैसे स्टार्ट हो गए, ये तो सब झन के पता नहीं है। लेकिन अगर यूट्यूबर्स में से हमन अमलेश नागेश के बारे में बात करबो तो अमलेश नागेश हर फिल्म लाइन में काम करना नहीं चाहत रहिस। ओमन ओमी स्टाइलो सन पहले ही सोच लेहिन कि ओमन हमन यूट्यूब में ही काम करबो और अब हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन ला हंसाबो गुदगुदाबो, एतरेच कर हमन काम करबो, ऐसे बोले रहिन ओमन। लेकिन ओमी स्टाइलो हर बहुत समझाइस कि हमन यूट्यूब कर साथ साथ हमन फिल्म लाइन में भी थोड़ा बहुत काम कर सकत हन, ऐसे कह के और समझाए रहिस। फिर अमलेश नागेश हर आए बर तैयार होए रहिस। तो सबसे पहले ओमन कर जर्नी स्टार्ट होए रहिस बेनाम बादशाह, जेहर करण खान कर एक ठन मूवी आए रहिस, तो ओमे मउहा झरे मउहा झरे वाला सॉन्ग्स में ओमन के काम करे के मौका मिलिस, और वही से ओमन कर स्टार्ट होए रहिस। तो एकर बारे में, अमलेश नागेश के बारे में कहना चाहिए तो करण खान भी कुछ दो शब्द बोलिस है, आप मन भी देखाहूँ। यार देखो, ये ओखर निजी फैसला है, ओखर बारे में मैं कुछ नहीं बोल सकूँ। मोरे फिल्म के माध्यम से वो एंट्री करे रहिस हे, बेनाम बादशाह, और लेकिन वो ओखर निजी फैसला है, वो ओखर मानसिक स्थिति का है, ओखर दिल में का चलत हवय, तेला वही जानत हे। तो मैं ये नहीं बोल सकूँ कि ओला नहीं जाना चाहिए, ये मैं भी नहीं बोल सकूँ कि ओला जाना चाहिए। तो वो ओखर अपन पर्सनल डिसीजन हवय, और हर कलाकार के एक व्यक्तिगत ओखर एक कोना रहिथे, एक ओखर चला बढ़थन हमन अगला खबर के तरफ। तो एक खबर हम बात करबो आनंद मानिकपुरी जैसे और कई झन यूट्यूबर्स मन हैं जेमन फिल्म लाइन में काम कर चुकिन हैं और अब तक करत हैं। तो ये सब बात ल छोड़ा, हम जे काम में आए हन ओकर बात कर लेथन। तो कइसे बंधना में बांधे रे ए फिल्म के बारे में हम बात करबो। तो एकर हीरो हर जगेश वर्मा, जेला आप मन एल्बम स्टार के नाम से जानथा और आप मन नहीं भी जानत हो तो चला मैं बता देहत हूँ। जगेश वर्मा जेहर एल्बम स्टार, जेहर सिंदूर फिल्म में भी काम करे हे। और एकर साथ ही साथ पूनम गोस्वामी जेहर पूनम फेंकू नाम से फेमस है, भले ही ओकर जोड़ी ये फिल्म में नजर नहीं आही, लेकिन पूनम हर ये फिल्म में मेन लीड रोल में आप मन के नजर आही। और ये फिल्म काफी जबरदस्त है। आप मन में से कौन कौन ये फिल्म के देखे जाइहो सिनेमा घर में, जरूर बतावा। और ये फिल्म के कलाकार मन इंटरव्यू के दौरान का का बात कर चर्चित करिन हे, तो आप मन भी देख लो छोटा सा वीडियो क्लिप के झलक। सबले पहली तो दर्शक मन ला जय जोहार हे, मैं हूं जागेश वर्मा और हमर मन के फिल्म आत हे 27 फरवरी से कइसे बंधना मा बांधे। अच्छा, अब संगवारी कोन काखर मया में बंधे हे, कैसे टाइप में आधारित मूवी, का कुछ खास है मूवी में? ये मूवी, हमन जैसे अटैचमेंट रथन, मतलब ककरो से अटैच हो जाथन, मया के बंधना बंधाए रथे, चाहे वो वाइफ हो, चाहे वो मयारू हो, दाई ददा हो, तो ये कहानी फुल ऑन ड्रामा है, पारिवारिक कहानी है और फुल ऑन फैमिली ड्रामा है। तो आप मन देखे बर जरूर आहू अगर स्टोरी जानना है तो। अच्छा, सही बात है संगवारी, फुल अगर आप मन ला स्टोरी जानना है ना, कब है भैया? 27 फरवरी। तो हमारे साथ है प्रसिद्ध इन्फ्लुएंसर, अब हम कहिबोन हीरोइन है पिक्चर के, ठीक है ना, बहुत ही ज्यादा इखर मन के आप मन वीडियो भी देखत हो संगवारी हो, ठीक है ना, पूनम गोस्वामी जी एकर पूरा नाम है। मैम, कैसे एक्साइटेड फील करत हा अपन के मूवी आवत है 27 फरवरी के? बहुत ज्यादा एक्साइटमेंट है मोर अंदर। पहली बार मतलब बड़े पर्दा में आत हूँ भाई, मोर पहली फिल्म हरे, एकर से पहली जो भी फिल्म आ रही है, ओला बाद में करे, एला सबसे पहली करे हूँ। और बहुत ज्यादा मैं हा एक्साइटेड हूँ अपने मूवी ला लेके, अपन आप पहली बार बड़े पर्दा में देखूँ। एकर से पहली आई तेला देखे बर नहीं गए हूँ, एला देखूँ ऐसे कह के। एमा ज्यादा रोल है ना, तेकर सेती। अगर मैं आप मन के बताहूँ कइसे बंधना में बांधे रे फिल्म हर शूटिंग कहाँ कहाँ होए रहिस, कौन सा लोकेशन में होए रहिस, अगर आप मन के मैं बताहूँ तो शायद मोर बात ऊपर आप मन भरोसा नहीं करिहो। ओकर से अच्छा आप मन खुद पूनम गोस्वामी के मुंह से सुन लेवा। हमर मन के मूवी शूटिंग होए रहिस हे खोंदरा गांव में, अउ बहुत बढ़िया होय रहिस हे, अउ गाना शूटिंग होय रहिस हे दुर्ग में। चला पूनम जी बहुत ज्यादा भी नर्वस हो गए, हमर साथ छत्तीसगढ़ के पुष्पा भी हे, भैया मन से जाने के कोशिश करबोन। भैया, आप मन के मूवी आवत हे, बहुत ही कम समय में आप मन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एंट्री मारत हव, चक्कर का हे, का जादू मंतर डारे, आप मन बतावा। बस करिया हूँ भैया। अच्छा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बस लोगन मन के आशीर्वाद हरे, बाकी तो ज्यादा कुछ बोलंव नहीं मैं, मोला नहीं आवे ज्यादा बोले बर। अच्छा। अतना बोलत हूँ मैं, हाँ, कि 27 फरवरी को आवत हे हमर फिल्म कइसे बंधना म बांधे। अच्छा। आशीर्वाद। तो इहू बता दो भैया, कौन सा रोल आप मन प्ले करे हवा? हम जेन शकल से तो हीरो नहीं दिखत हूँ। हम सोचत हन वही वाला करत हो का अपने आप? अच्छा। अब गुंडा उंडा के रोल दे हमर डायरेक्टर भैया हमला। अच्छा। अउ कोशिश करे हूँ मैं, हाँ। अलवा जलवा अभिनय करे हूँ मैं। अच्छा, ज्यादा छोटे पर्दा से बड़े पर्दा में आए हा, कैसे फील होवत हे? बहुत अच्छा लगत हे। ये तो मोर फर्स्ट फिल्म हरे मोर ये ह। हाँ, हाँ। एक और फिल्म आय रहिस हे जेमा मैं काम करे रहे हूँ, हंडा करके। लेकिन ये जो हमर फिल्म हे कइसे बंधना म बांधे, ये बहुत पहले के हमर शूट हो गए रहिस हे। अच्छा। ये पहला फिल्म हे। सगा मन, मिलथन अगला वीडियो में। आप मन छॉलीवुड एवं छत्तीसगढ़ के बारे में ऐसे ही नवा नवा इंटरेस्टिंग वीडियो और दिलचस्प वीडियो देखे बर सीजी के खबरी चैनल वीडियो देखते रहा। वैसे ही वीडियो देखे बर चैनल के भी सब्सक्राइब करके जावा। तो मिलथन संगवारी मन अगला वीडियो में। मौका म धुला हूँ मैं तुंहर सीजी के खबरी। जय जोहार।